ओकर देरी नहीं, ओकर मुंह कैसे जतका ला, ततका ला वही धरा दिस। कैसे करता ज्योति है? ललचाई ना। हैं? एक तो एक ठन 1 रुपया के मिठाई नहीं ले दोनों झना। संगवारी हो, मिठाई मैं मंगवा हूँ, केक ला अपन लाए हो, देख ना काखर बर्थडे तैसे। अच्छा, गीता दी के बर्थडे का? हैप्पी बर्थडे, ओए, ओए। अब ये केक ना है, पेस्ट्री है, समझिए। का टेस्टी? संगवारी हो, पहुंच गए, पांव पल्लगी चलत हे अभी। डर मन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन जात हन घर। अभी देख, मैडम तैयार हो बैठ गए। ओए, चले। अउ आज नया साड़ी पहिने, एकदम मटमटही है। कैसे लगा साड़ी? मैं जुन्ना वाला पहिने संगवारी, देख सकते हो, देख सकते हो आप मन, खुदे बता दूँ। अउ सब्बो जन गाँव चल दे संगवारी हो, भाभी बस बाचे हे, तब हमू मन घर जात हन। चलो, चल। चल। चल, धर बैग ला। माँ कहाँ चल दिस? चलो, तो झोला ल धर। तो चलो संगवारी, अब जात हन घर। अउ घर, अउ आज हमन जाबो कोनो डहर घूमे बर। चल। तो काकी भी नहीं है। कहाँ के है? वो घर आ गई है। हाँ, ले चल, चल जा, हमन जाबो, चल, चल। ले जाता हूँ। आबे घूमे बर। चल, आबे काकी। इधर या देखते और अभी लगाता। यही है तो यही ज्यादा वजन लगा। ज्यादा वही पल्लू डार के निकाल दे रहे। निकाल दूंगी। तो संगवारी हो, एक बार मोर तरफ से भी जय जोहार है। अउ जतका भाई मन है ना, ते सब्बो भाई मन ला हैप्पी भाई दूज। सिर्फ भाई मन ला? भाई मन ला। हाँ, बहिनी मन ला? बहिनी मन ला तको। बहिनी मन ला मोर डहान ले हैप्पी भाई। एकर डहान ले बहिनी मन ला हैप्पी भाई दूज। कैसे नकल फूल तोड़ यार, वो तो उधर ही हो दे लाल वाला। हाँ, वो लाल वाला। संगवारी हो, हमार माँ फूल तोड़े बर गया। वो लाल वाला फूल है ना, एक दिन में इला जाथे, नहीं ये है अरे का? दसमत। हाँ, वो इला जाथे, नहीं रहा। फूल नहीं मिले संगवारी हो, वो डहार ना, तेकर सेती माँ हा टोरत हे। ये डहार मिल जाथे अच्छा गाँव तरफ। देखो, कते मेर जात हूँ कहाँ पैदल पैदल। तो संगवारी हो, मोर साड़ी कैसे लगा थे, तेला कमेंट करके बताहू। अउ पहली बार पहिने हो। फुंदरा उंदरा मन हा का? फुंदरा मन हा हवे। अउ ना एक चीज अच्छा है, जैसे मुंह ढाकबे नहीं है दे। तो ये वजन तो एक घंटी की वजह से ना इसे चटके रहिथे, गिरा ही नहीं। तो संगवारी हो, कौन कौन बहिनी मन हा अपन मइके गे हो मातर भाई दूज मनाए बर? भाई दूज में लेकिन मायके नहीं जाना चाहिए, भाई ला ससुराल बुलाना चाहिए नियम के अनुसार। नियम के अनुसार वो नियम ला कोई नहीं देखे, सब जाथे आज के डेट में मइके, है ना बहिनी हो? अरे कतना गर्मी थे, बाप रे, आज कतना गर्मी संगवारी हो। हमार साइड ना त्योहार में कोई कोई साइड एकदम, हमार दुसेरा में पानी गिरे बोलथे लक्ष्मी पूजा के दिन, हमार साइड एक भी पानी नहीं गिरे। आ तोहर मन साइड गिरे है कि नहीं गिरे है पानी, तेला कमेंट करके बताओ। बूंदा बांदी हो है, गिरे नहीं है, मतलब रायपुर में एक कनी को से बूंदा। नहीं जानो तो तब। होय ना। हाँ, डॉक्टर घर रहे तो बोले नहीं, पानी टपकत। अच्छा, हाँ। तो वो कौन दिन हरे? कौन दिन हरे? लक्ष्मी पूजा के दूसरा दिन। हाँ, तो इहाँ तो लक्ष्मी पूजा माने आधा जन मन हा। तो चल ना, वो संगवारी हो, वीडियो में मिलथन वहाँ पहुँचे के बाद। तो संगवारी हो, फाइनली पहुँच चुके हन भाई दूज मनाए बर। कहाँ? मोर मइके। हाँ। अब ये मइके वाला का करत है, मइके? मुक्कू। ओले मेरा बेटू, ओले मेरा सोनू। हाँ, मेरा बेटा। बेटू, हाँ, बेटू। हाँ, बेटा। हाँ, बेटी। हाँ, मेरा बच्चा रे। हाँ। हाँ? का है बेटा? का है बेटा? का है? टट्टी काट। अब एला ना संगवारी हो, ओतका देर ले याद नहीं आए, जैसे हमन आथन ना, तो एला ब्लॉग के याद आथे। कैसे? दोपहर के 2-3 बजत हे, अब अभी हैप्पी भाई दूज कहाथे। हटा ना तैसे। तार जला के दिखा देते, सब चालू है। तो संगवारी हो, हमन हा का बोलथे, अभी भाई दूज मनाबो ना, तेकर सेती ना अभी ब्लॉग ला चालू करे हो। अब अपन मन घूमत घूमत आत, तेकर सेती पहले चालू कर रहे, होशियारी मारो। गांव से शहर आए हो, तेकर सेती ब्लॉग चालू होए। हाँ, अब बता देस ना संगवारी हो अपन मुंह खुदे। ए, थाली कहाँ रख देनी? चलो, चलो, उठो, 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 उठो। मेरा चालू हो गया। सुस्वागतम, सुस्वागत। तोतरा। हम थाली दे, मुकु कुछ ना कर, देख ना। तोतरा की। जय। रुक जा। पाँव पर एक बेर तो पता चल। पाँव पर एक बेर तो पता चल। कैसे हाथ से पगला है। तुझे कैसे काट दे नाने ना। तो एक एक घाव बांधथे, दू घाव नहीं करे। महाराज बताए। काला खवाबे? बेइज्जती रहा। जिमी कांदा रखा है लाले। खीर बनाए बर ज्ञान परिस का तुमन ला तही ला। ठीक है, चल पाँव पर। संगवारी हो, मिठाई मैं मंगवाए हो, और वो कैसे खवाथे देख लो। तो हम खा लेंगे। अब अपन पेस्ट्री ला। तोतरा, तोतरा बहिनी। चड्डा की तो का? रोक रोक के बना कि कंटिन्यू बना कर दोगे? रोक रोक के। नहीं, चड्डा पहना पहना बन। गाय खिला रही है। पागल है ट्रिप। मोर। सती रे पापा ना सरवन की। सती। सती, सरवन के पापा ना। प्यार से खवा होता। पापा। अरे तो दोनों हाथ में परथे। दोनों हाथ। अपन गोड़ में करके। जगदीश। चड्डा वाली खींची। तोतरा। संगवारी हो, एक झन हरे चड्डा वाले, एक झन हरे तोतरा। बने सुनो नी तान तान बोले। बता, बता, बोलते। अरे यार, हंसवा मत, मोबाइल कांपत हे। मोबाइल पूरा कांपत मिली जा रही, झटका मारे वाला। तो मोबाइल कांपत, लेकिन वीडियो नहीं कांपत। सुन ना, मुक्कू कैसे जाते एक ना खाए मिलेगी के? लेंटरी कैसे करतस? ऐसे आधा आधा एक ठना, एक ठना नहीं मांग के आए तक। हाँ? एक ठन मांग के आए, तीनों के निपट दे रही थे आधा आधा में। ले धर। और इसलिए निपटा दे, देखना, आधा आधा देखे में सब जन निपटा देते। गलत मारे, हाँ। तो मत बोले करो रे बाप। तो संगवारी हो, गीता दी पूजा करा दे। चल, धन्यवाद। पूजा करा देरी नहीं, ओकर मुंह कैसे जतका ला, ततका ला वही धरा दिस। कैसे करते ज्योति है? ललचाई ना। हैं? एक तो एक ठन 1 रुपया के मिठाई नहीं ले दोनों जना। संगवारी हो, मिठाई मैं मंगवा हो, केक ला अपन लाए हो, देख ना काखर बर्थडे तैसे। अच्छा, गीता दी के बर्थडे का? Happy birthday. ओए, ओए। अब ये केक नो है, पेस्ट्री है, समझिए। का टेस्टी? छी रे, कैसे खाथे रे बाप? देख संगवारी हो, इसने खाते हुआ, देखो, देखो। स्वाद कैसे चल रहा है? ते चाटेस का ते बता ना। भात दे दे जल्दी। तो चलो संगवारी हो, आप मन ह वीडियो में बने रहू। हमन अभी वादे डहर जाबो ना, त आप मन ला वादे डहर ला दिखाबो, ठीक? मांग। सुस्वागतम, सुस्वागत। तोतरा। हम थाली दे, मुकु कैसे जा कर देख ना। तोतरा की। जय। रुक जा। वहाँ पर एक बेर तो पता चल। वहाँ पर एक बेर तो पता चल। कइसे हाँसथे पगला। हाँ। टुरी कइसे काट दे ना। त एक एक घाव बांधथे, दू घाव नइ करे। महाराज बताए। काला खवाबे? बेइज्जती रहा। जिमी कांदा रखा है लाले। खीर बनाए बर ध्यान परिस का तुमन ला तही ला। ठीक है, चल पाँव पर। संगवारी हो, मिठाई मैं मंगवाए हंव, अउ कइसे खवाथे देख लो। कहूँ खाने में। अब अपन पेस्ट्री ला। संगवारी हो, फाइनली निकल चुके हन एती बर ना, मेला मड़ई के तैयारी चालू हो गए हे। अउ एकर जी इही डाहर हे, इही डाहर के मेला मड़ई देखते हैं कि के। हाँ। त दुनिया भर के बहाना करत हे, डोसा अलग हे, इडली अलग हे। थोड़ा तो गलत नहीं है। नहीं यार, यहाँ बनाना चाहिए। यहाँ कहाँ कहाँ जात हे, देखे भी नहीं मिले। पहले जैसे माहौल नहीं रहा है। खाली मेला मड़ई भर तो भराही गा। त वहाँ का मड़ाही, वहाँ का मड़ाही? मातर जागथे वहाँ। वो बस्ती धाम गे रहे हो का? ये मेरे कहाँ थोड़ा बस्ती धाम गे रहे। रात में तो देखे नहीं है, कितना नाचते रहे सुमन। खड़े तबे नाचते इसका। संगवारी हो, फाइनली हमन ह निकल चुके हन और ना पहुँचते भी आ गए हन गांव में। या देख सकते हो गांव के माहौल ला। उस साइड से सूर्य जी निकल जी आज। सूर्य जी निकल जी, सूर्यास्त होने वाला है संगवारी हो, थोड़ा देर में। अब इतनी बार का है, गेहूं है कि धान है रे? धान है, धान। धान। गेहूं की खेती बहुत कम होती है हमारे तरफ। संगवारी हो, सांकरा। ये दे दिखा दे, आंकड़ा ला। दिखा दे 10 का। ये दे पहुंच गए सांकरा। अब निकल गए सांकरा। अब कहाँ ओकर मेला मड़ई ये पता नहीं लगा। मन तो नेतागिरी मारे हो का? ये होथे, ये होथे। अब आने वाला है। एकरे सेती ना। चल दिखाओ। एकरे सेती ना व्लॉग चालू रखो ताकि आदमी मन भी तो देखे कि कैसे बात, बाजा का आवाज आ रहा है। हट तो। आवत तो है बाजा का आवाज। पहुंच गए, पहुंच गए, रुको आज। बहुत लिखा है सांकरा। ए दे, ई बेर हमन बस बैठ रहे, याद है? ई में तो नहीं हुई। पर खाथे ही मेरे। ई में रुको, गली में घुसाओ। कुछ लेवा नहीं हो? गाड़ी वाड़ी निकली तो कैसे कर? एकर दुकान के सामने कर देता ना यार। आवत देरी नहीं है ना, एकर मन के देख गाड़ी सिखा का आके संगवारी हो, ठीक है? और सबके व्लॉग चालू हो गए थे। कैसे एकदम बढ़िया हो गए, तेकर ले मैं चुपे रहा। हाँ ना। तेकर ले मैं चुपे रहा। ए, पगला हस का ते है। देखा जी, तोर गाड़ी में धर के भागत हे। ए टुरा टुरी मन ह। दिवाली से स्टैंड लगा कर गाड़ी चलाए बर गे स्टैंड लगा। संगवारी हो, पहुंच गए, पाँव पल्लगी चलत हे अभी। अभी कहाँ शाम होएगा? देखो, ये मन सगा मन भुखा गे रहिसे, ते मन ला खाना वाना खिलात हन हमन ह, देखो। भुखा गे रहिसे मन आवत ले। आते साथ खाए बर बैठे हे मन ह। ते खात ले नहीं बता। अउ हमन तो आज उपास हन, किसे हो? हमन कहाँ खाए हन? का साग खात ह, तेला त नहीं बता हसो। हैं? बता ना। मछरी साग। मछरी साग। बरी साग। हैं? बरी साग। सियाड़ी हो, कैसे लुकावत भात में मछरी, देखा संगवारी हो। चल, हमन वीडियो बनाबो। हाँ, ये ले। हमन गे रहेन, वहाँ से वापसी हो गए हन, अभी हन आधा बीच में रास्ता में पहुँचे हन। और मैं ले हूँ। अउ तमन्ना ले हे आज पकौड़ा। तमन्ना नहीं ले हे ना, मैं दे हूँ पैसा ला। हाँ, मतलब ले तो ये है ना, पैसा ते देता का हो गया? पैसा देता ते होशियार बन गए। पैसा कैसे? ऐसे इतनी बोलिस ना, जा उतर के लाते तब पता चलतिस, 3 घंटा खड़ा हो। मैं लाऊं, तो संगवारी हो, पकोड़ा वकोड़ा ले हे रे, मन खात हे। तो थोड़ा जानते ना बोलो। अरे महू खात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, भाई दूज मनाए बर कोन कोन गे हो? माता ल देखे हो कि नहीं देखे हो? माते हो धन नहीं माते हो, तेला कमेंट करके बताओ। हमन तो मात के आ गए। अबे, पागल हस का? 20 रुपया के वो। चल धरे राम, खा दिए मन। हाँ। निकाल दे चटनी डाल। जीजा निकाल लेते हैं। चटनी डाल ना देना। वो दे निकाल ना। अरे यार। मैं डाला तो डूब गया मुझसे। मैं नहीं खा सकती हूँ। ये नहीं मांगते। तो संगवारी हो, फाइनली आ चुके हन घर घूम घाम के। अब मैं यहाँ पूरा एदे अपन कान वान के गला वाला के निकाल के रखत हूँ और साड़ी भी चेंज करूँ, बहुत गर्मी लगत हे। एक झन ह खेलावत हे एक झन ला, अउ एक झन खात हे दाना। अउ एती बर चलत हे अंडा पार्टी। एती बर हमर बड़ी माँ फोन लगा हे, माता घूमे बर आओ कहिके। क्या खा रही है तू? क्या खा रही है? रोटी सब्जी। हमर मुंह देखत हन संगवारी। देखत रहो। तो संगवारी, आज के ब्लॉग ला यहीं समाप्त करना है। संगवारी, आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ना बेटी? अब तोर कपड़ा में चीची कर दिस? कर दिस का? हाँ? कर दिस वही हरामी। नहीं करे, नहीं करे। इधर, इधर, इधर। चापथे रे भाई, चापथे तो पूरा चापथे। करत हे। ये लो उतार। चल, ये लो उतारा तू। चल, उतर, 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 उतर। अब ये करना कुन थोड़ा ये हो गया ना, तब फिसलत हे। टुकु। तो संगवारी हो, हमन ना बंद करके गे रहे ना, हमन ना तेकर वजह से जल्दी आ गए वापस। तू मेरा बेटू बाबू, तू मेरा बेटू, सुंदरू बेटू, सुंदरू बेटू, ये दे दे। वो धर मत कहिथे, पता है को कनी। अब ये है। अगली है। एकर मन के मन जल्दी से आ गए। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं समाप्त। मिलते हैं नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।